सर्वकार्येषु सर्वदा जय जय शुभकर विनायक श्रीकाणि भागवर सिद्धि विनायक जय जय शुभकर विनायक श्रीकाणि भागवर सिद्धि विनायक देवालयेन श्री अभयाञ्जनेय सन्निधिना नूतन वाहन पूजनञ्च उमादेवी शिरः पातु ललाटं शूलधारिणी चक्षुषी चरी पातु कर्णौ चत्वरवासिनी सुप्रभासिनी पातु वरदं सर्वधारिणी जिह्वां च चण्डिका देवी ह्रीं सौभद्रिका अशोकवासिनी चेतसि वज्रधारिणी हृदयं ललिता देवी उदरं सिंहवाहिनी तटिं भगवती देवी द्वाऊरू विन्ध्यवासिनी महाबला च जङ्घे द्वे पादौ भूतलवासिनी एवं स्थितासि देवी त्वं त्रैलोक्यं ॐ अनीश्वर्यै नमः। ॐ निर्गुणायै नमः। ॐ निरहङ्कारायै नमः। ॐ सर्वगर्वविमर्दिन्यै नमः। ॐ सर्वलोकप्रियायै नमः। ॐ वाण्यै नमः। ॐ सर्वविद् ఆరోగ్య ఇంటి దేవుని మంచిగా వేసుకొని స్టార్ట్ చేసి 3 సార్లు